श्री राम, श्री राम, श्री राम, जय जय राम, श्री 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 राम। बोल राजा रामचंद्र की जय। आवा, ये छत्तीसगढ़ के पावन भुइयां, जिहां बसे ये पावन गांव बोईरडीह, जिहां आज राम नाम के ये गंगा सागर ला यहाँ अवतरित करे हे। यहाँ के आयोजक भैया मन और ये राम नाम रूपी रथ ला संचालन करैया जेन गुत्तुर भाखा के बोलैया हे संचालक भैया, और वो जे उच्च आसन में बैठे हे, जेन हंस के उपाधि ले हे, दूध और पानी के अलग करैया वो निर्णायक गण मन ला, राजा दशरथ जैसे पिता, कौशल्या जैसे माता, नान्हे नान्हे बाल गोपाल संगवारी मन ला, संत समाज मन ला, और जम्मो ये दानदाता अवैया जवैया मनखे मन ला, हमर श्री जय भवानी रामधुनी पार्टी, ग्राम सुरगी, पोस्ट सुरगी, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़ के नान्हे नान्हे लइका के डहर ले सत सत नमन हे, नमन हे, नमन हे। बोल दुर्गा मैया की जय। बोल भानेश्वरी मैया की जय। बोल करकटोरिया बाबा की जय। बोल राजा रामचंद्र की जय। जग जननी भानेश्वरी, पैया लागों तोर शरण मा ध्यान बसत हे, रख लेबे लाज नमो, रख लेबे लाज नमो। आज धन्य मैं धन्य अपि, यद्यपि सब विधि, निज जन जान मोहि माई, संत समागम धी, संत समागम धी। राम भजन गुण गाले गा भैया, अब माया में झन तैं भुलाबे राम, अब माया में झन तैं भुलाबे हो राम। राम भजन गुण गाले गा भैया, माया में झन तैं भुलाबे राम, माया में झन तैं भुलाबे राम। राम भजन गुण गाले गा भैया, माया में झन तैं भुलाबे राम, माया में झन तैं भुलाबे हो राम। राम भजन गुण गाले गा भैया, माया में झन तैं भुलाबे राम, माया में झन तैं भुलाबे राम। ये कथा राम भजन गुण गाले गा माँ तुलसी के महिमा हे। माया में झन तैं भुलाबे राम, जेला माया में झन तैं भुलाबे राम। संत मन अपन अपन ढंग ले बताए के प्रयास करथे और समझाए के प्रयास करथे। माँ तुलसी के कथा ये वेद पुराण मन, संत मन अलग अलग ढंग ले बताथे। ये कथा जेन तुलसी के महिमा हे, वो जलंधर अउ वृंदा के कथा आथे, जेला आप अउ हम सब जानथन। ये कथा संक्षिप्त शिव पुराण में शंखचूड़ और माँ तुलसी के कथा आथे, जेमे माता के महिमा बताथे। कहिथे कि संसार में चार युग नहीं हे, ये चार युग के चक्रण, कई चक्रण होथे, तब कल्प बीतथे और ये कल्प में भगवान मन अलग-अलग लीला करथे, अवतार लेथे। राम राम भजन गुण गाले ना भैया, मया मा तैं झन भुलाबे राम, मया मा झन तैं भुलाबे राम। राम भजन गुण गाले गा भैया, माया में झन तैं भुलाबे राम, माया में झन तैं भुलाबे हो राम। राम भजन गुण गाले गा भैया, माया मा झन तैं भुलाबे राम, माया मा झन तैं भुलाबे राम। राम भजन गुण गाले गा भैया, माया मा झन तैं भुलाबे राम, माया मा झन तैं भुलाबे राम। बोल भुवनेश्वरी मैया की जय। आ जाबे मैया मोर आदि भवानी राम, आ जाबे मैया मोर आदि भवानी राम, अब आ जाबे मैया मोर ज्ञान के देवैया हो राम। आ जाबे मैया मोर आदि। आ जाबे मैया। आ जाबे मैया मोर ज्ञान के देवैया राम। आ जाबे मैया मोर आदि भवानी राम। आ जाबे मैया मोर ज्ञान के देवैया राम। अब पहली सुमरनी सुमरन करौं सिया राम, अउ गौरी के लाला गणराज ल कहौं सिया हो राम। आ जाबे मैया मोर आदि भवानी राम, आ जाबे मैया मोर ज्ञान के देवैया राम, आ जाबे मैया मोर आदि भवानी राम, आ जाबे मैया मोर ज्ञान के देवैया राम। अउ दूसरा सुमरनी सुमरन करौं सिया राम, अउ शारद मोर मैया सरस्वती कहौं सिया हो राम। आ जाबे मैया मोर आदि भवानी राम, आ जाबे मैया मोर ज्ञान के देवैया राम, आ जाबे मैया मोर आदि भवानी राम, आ जाबे मैया मोर ज्ञान के देवैया राम। अउ तीसरा सुमरनी सुमरन करौं सिया राम, भवानी मैया ला वंदन करौं सिया हो राम। आ जाबे मैया मोर आगे। आ जाबे मैया, आ जाबे दाई, आ जाबे मोर मैया। मैया राम, आ जाबे मैया मोर आगे भवानी राम। आ जाबे मैया मोर ज्ञान के देवैया राम। अब चौथा सुमरनी सुमरना करौं सिया राम। अउ बंसी के बजैया ये मोहन कहों सिया हो राम। आ जाबे मैया मोर आदि भवानी राम। आ जाबे मैया मोर ज्ञान के देवैया राम। आ जाबे मैया मोर आदि भवानी राम। आ जाबे मैया मोर ज्ञान के देवैया राम। अब पांचवा सुमरनी सुमरन करौं सिया राम। अउ तीनों ये देवे ला वंदन करौं सिया हो राम। आ जाबे मैया मोर आदि भवानी राम। आ जाबे मैया मोर ज्ञान के देवैया राम। आ जाबे मैया मोर आदि भवानी राम। आ जाबे मैया मोर ज्ञान के देवैया राम। छठवा सुमरनी सुमरन करौं सिया राम। अउ गाँवे के शीतला ये मैया कहों सिया हो राम। आ जाबे मैया मोर आदि भवानी राम। आ जाबे मैया मोर ज्ञान के देवैया राम। आ जाबे मैया मोर आदि भवानी राम। आ जाबे मैया मोर ज्ञान के देवैया राम। अउ सातवां सुमरनी सुमरन करौं सिया राम। अउ संते समाजे ला वंदन करौं सिया हो राम। आ जाबे मैया मोर आदि भवानी राम। आ जाबे मैया मोर ज्ञान के देवैया राम। आ जाबे मैया मोर आदि भवानी राम। आ जाबे मैया मोर ज्ञान के देवैया राम। तोला सुमिरथंव ओ कंकालिन दाई, भरे सभा मा बिराजो ना राम। तोला सुमिरथंव ओ कंकालिन दाई, भरे सभा मा बिराजो ना राम। तोला सुमिरथंव ओ कंकालिन दाई, भरे सभा मा बिराजो ना राम। तोला सुमिरथंव ओ खप्पर वाली दाई, भरे सभा मा बिराजो ना राम। तोला सुमिरथंव ओ कंकालिन दाई, भरे सभा मा बिराजो ना राम। मोर जाग के जगदम्बा, मोर दुर्गा मैया राम। मोर जाग के जगदम्बा, मोर काली मैया राम। जय हो मैया, जय हो दाई। कोनो तोला काली कहिथे, कोनो तोला काली कहिथे, कोनो कहिथे भवानी। मोर जाग के जगदम्बा, मोर दुर्गा मैया राम। मोर जाग के जगदम्बा, मोर काली मैया राम। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु कालीरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। समय समय के बात हो रामा, समय बड़ा बलवान हे राम। समय बड़ा बलवान हो रामा, समय बड़ा बलवान हे राम। समय समय के बात हो रामा, समय बड़ा बलवान हे राम। समय बड़ा बलवान हे रामा, समय बड़ा बलवान हे राम। समय बड़ा बलवान हे रामा, समय बड़ा बलवान हे राम। समय बड़ा बलवान हे राम, समय बड़ा बलवान हे राम। समय बड़ा बलवान हे रामा, समय बड़ा बलवान हे राम। समय बड़ा बलवान हे रामा, समय बड़ा बलवान हे राम। जय हो। जय हो। समय बड़ा बलवान हे राम। पति के पावन सीता हो राम। आज दाई हो, आज समय बड़ा बलवान हे सिया राम। आज समय नइ मिलतिस त कोन जना कोन जगह हमन भटकत रहितेन। आज संत समागम जहाँ हरि कथा होथे, वो जगह सगरो तीरथ बसथे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। आज हमन अइसन तीरथ में आके धन्य हो गेन, कहे न गा सिया राम। जय सिया राम। रामचंद्र के चरित सुहाय, अब कलप कोटि लग जाही गा। कहे न गा सिया राम। जय सिया राम। भगवान के कथा अपार हे, अनंत हे, कलप कोटि लग जाही, फिर भी एकर बखान नहीं कर सकन। कहे न गा सिया राम। जय सिया राम। बड़े बड़े ज्ञानी मुनि मन हा बखान नहीं कर सकिस, त हमन तो अबोध बालक अन। कहे न गा सिया राम। जय सिया राम। तुलसीदास कहि दिस, कवि न होऊं नहीं चतुर कहाऊं, मति अनुरूप राम गुण गाऊं। कहे न गा सिया राम। जय सिया राम। जेकर लाखों पंडित आज दाल रोटी खात हे, जेकर रचना पढ़ के आज पंडित मन हा आज जीवन संवारत हे, वो सुन मति अनुसार कहि दिस, त हमन तो ओकरे सुने कहे कहानी ला बताए बर जात हन। कहे न गा सिया राम। जय सिया राम। जेन ज्ञान गुण सागर हे, ज्ञान के सागर हे, गुण के सागर हे, तेन खुद कहत हे, मैं मंद मोहवश कुटिल हृदय अज्ञान, तो मैं तो अबोध हूँ। जेला आप मन से सुने हों, गुने हों, तिही ले आपके के बीच में परोसे बर जात हों। कहे न गा सिया राम। जय सिया राम। अउ जोन भी गलती हो जाही, ओला अपन लइका समझ के सरेख लो। कहे न गा सिया राम। जय सिया राम। तो ये कथा संक्षिप्त शिव पुराण के सिया राम, जेन तुलसी के महिमा बखान होहे। कहे न गा सिया राम। जय सिया राम। राजा विप्रचित रिथे, जेकर बेटा दम रिथे। कहे न गा सिया राम। जय सिया राम। आज दम जेकर एको झन संतान नहीं रहय, आज भगवान विष्णु के तप करथे, घोर तप करथे, आज मस्तिष्क ले प्रकाश उत्पन्न होथे, तीनों लोक हाहाकार मच जथे। अंत में भगवान वो परम पिता परमेश्वर ला, श्री हरि विष्णु ला आज वरदान देना पड़थे। कहे न गा सिया राम। जय सिया राम। आज भगवान विष्णु वरदान देथे, तब ओकर घर में आज शंखचूड़ नाम के एक दानव होथे। कहे न गा सिया राम। जय सिया राम। आज दोनों राजसभा ला बड़ा सुघर से चलात हे। कहे न गा सिया राम। जय सिया राम। हंसी खुशी से आज दिन बीतात हे। कहे न गा सिया राम। जय सिया राम। तरिहारी नाना मोर नहनारी नाना हो, मन मा बसा ले सिया राम ला। तरिहारी नाना मोर नहनारी नाना हो, मन मा बसा ले सिया राम ला। तरिहारी नाना मोर नहनारी नाना हो, मन मा बसा ले सिया राम ला। तरिहारी नाना मोर नहनारी नाना, जय हो। मन मा बसा ले सिया राम ला। तरिहारी नाना मोर नहनारी नाना हो, मन मा आज मंत्री रहे तो अगवानी करत हे। आओ महाराज, आओ। ये राजसभा ला देखो महाराज, ये प्रजा ला देखो महाराज, कितना उत्साह है, कितना आनंद मंगल से ये राजसभा चलत हे। मोर नहनारी नाना हो, मन मा बसा ले सिया राम ला। तुलसी के बिरवा चौरम लगा ले दीदी, मोंगरा लगा ले कुआं पार राम। तुलसी के बिरवा ला चौरम लगा ले दीदी, मोंगरा लगा ले कुआं पार मारा। तुलसी के बिरवा ला चौरम लगा ले दीदी, मोंगरा लगा ले कुआं पार राम। तुलसी के बिरवा ला चौरम लगा ले दीदी, मोंगरा लगा ले कुआं पार मारा। अइसने ढंग ले भैया आज राजसभा खुशी मंगल से बीतत हे न गा सिया राम। जय सिया राम। आज मंत्री रहे ते किथे, महाराज, आज गौरी गौरा के पर्व आथे। कहे न गा सिया राम। जय सिया राम। आज गौरी गौरा ला घलो राजसभा में मना लेथन। कहे न गा सिया राम। जय सिया राम। काकर करसा मोर रिगा भीगा सिगा भीगा रिगा भीगा सिगा भी। अउ काकर करसा सिंगारो हो रामा, अउ काकर करसा सिंगारो हो रामा। काकर करसा मोर रिगा भीगा सिगा भीगा रिगा भीगा सिगा भी। काकर करसा सिंगारो हो रामा, काकर करसा सिंगारो हो रामा। काकर करसा मोर रिगा भीगा सिगा भीगा रिगा भीगा सिगा भी। काकर करसा सिंगारो हो रामा, काकर करसा सिंगारो हो रामा। काकर करसा मोर रिगा भीगा सिगा भीगा रिगा भीगा सिगा। मोर रैनी बहिनी राय रहितेन वो। मोर दुर्गा देवी तोरे बीता म चार चौकड़ी चंदन, मोर विदुर विराजे गौरी करे सिंगार। पाँच पतरी मोर रैनी बहिनी राय रहितेन वो, मोर दुर्गा देवी तोरे बीता म चार चौकड़ी चंदन, मोर विदुर विराजे गौरी करे सिंगार। सात पतरी रैनी बहिनी राय रहितेन वो, मोर दुर्गा देवी रामा भजो भैया, रामा भजो रामा, रामा भजो दीदी, रामा भजो रामा। रामा भजो भैया, रामा भजो रामा, रामा भजो दीदी, रामा भजो रामा। रामा भजो भैया, रामा भजो रामा, रामा भजो दीदी, रामा भजो रामा। रामा भजो भैया, रामा भजो रामा, रामा भजो दीदी, रामा भजो रामा। रामा भजो भैया, रामा भजो रामा, रामा भजो दीदी, रामा भजो रामा। लाली लाली परसा, लाली हे खम्हा, लाली लाली परसा, लाली हे खम्हा, लाली हे इसरे राजा घोड़वा सवार, लाली हे इसरे राजा घोड़वा सवार। लाली लाली परसा, लाली हे खम्हा, लाली लाली परसा, लाली हे खम्हा, लाली हे इसरे राजा घोड़वा सवार, लाली हे इसरे राजा घोड़वा सवार। लाली लाली परसा, लाली हे खम्हा, लाली लाली परसा, लाली हे खम्हा, लाली हे इसरे राजा घोड़वा सवार, लाली हे इसरे राजा घोड़वा सवार। आज अइसने ढंग ले भैया, आज राजसभा में गौरी गौरा ला माथे कहन गा सिया राम। जय सिया राम। आज राजा धर्म कथे, बेटा, आज ये शासन बड़ा सुघर चलत हे कहन गा सिया राम। जय सिया राम। आज बहुत दिन में देखेंव मोर लाला, ते अध्ययन करे बर दे रहे गुरुकुल में, आज बहुत दिन में ते ये राजसभा में लौटे कहन गा सिया राम। जय सिया राम। आज दानव शंखचूड़ थे ते भैया कथे, पिताजी, मैं सुने रहेंव पिताजी, आप घोर तपस्या करे हो, तब मोला पाए हो कहन गा सिया राम। जय सिया राम। हाँ लाला, मैं तपस्या करे हूँ बेटा, तब तोला पाए हूँ रे, अइसे कहन गा सिया राम। जय सिया राम। पिताजी, आज ते तपस्या करे ना, ओसने आज महूँ तपस्या करहूँ कहन गा सिया राम। जय सिया राम। अरे मत कर बेटा, ये शासन ला देख बेटा, राजसभा ला चला। नहीं पिताजी, आज मैं तपस्या करे बर जाहूँ, आज मैं भी वरदान पाहूँ कहन गा सिया राम। जय सिया राम। आज शंखचूड़ थे ते भैया आज हठ करथे, अउ आज पुष्कर में जाके वो तप करे बर चलथे कहन गा सिया राम। जय सिया राम। सीताराम के गा भैया, अब मेला लगे हे चारों धाम के हो राम। सीताराम के गा भैया, मेला लगे हे चारों धाम के हो राम। सीताराम के गा भैया, मेला लगे हे चारों धाम के हो राम। सीताराम के गा भैया, मेला लगे हे चारों धाम के हो राम। सीताराम के गा भैया, मेला लगे हे चारों धाम के हो राम। मेला लगे हे चारों धाम के, मेला लगे हे चारों धाम के। मेला लगे हे चारों धाम के, मेला लगे हे चारों धाम के। मेला लगे हे चारों धाम के। जय हो। मेला लगे हे चारों धाम के। मेला लगे हे चारों धाम के, मेला लगे हे चारों धाम के हो राम। सीताराम के गा भैया, मेला लगे हे चारों धाम के हो राम। सीताराम के गा भैया, मेला लगे हे चारों धाम के हो राम। सीताराम के गा भैया, मेला लगे हे चारों धाम के हो राम। सीताराम के गा भैया, मेला लगे हे चारों धाम के हो राम। आज भैया शंखचूड़ रहे ते पुष्कर में जाके आज ब्रह्मदेव के तपस्या में लीन होथे कहन गा सिया राम। जय सिया राम। ओम ब्रह्मदेवाय प्रसन्न हो। ओम ब्रह्मदेवाय नमः। गा ले ना सिया राम ला, अउ भज लेना सिया राम राम। गा लेना सिया राम राम, गा लेना सिया राम राम, गा लेना सिया राम राम, गा लेना सिया राम राम। भज लेना सिया राम राम, गा लेना सिया राम राम। गा लेना सिया राम राम, गा लेना सिया राम राम। रामा भजो सिया राम हो राम, रामा भजो सिया राम हो राम, रामा भजो सिया राम। हरि ओम। ओम ब्रह्मदेवाय नमः, ओम ब्रह्मदेवाय नमः। अउ गा लेना सिया राम राम, अउ भज लेना सिया राम। गा लेना सिया राम राम, गा लेना सिया राम राम, गा लेना सिया राम राम, गा लेना सिया राम राम। अइसे भैया आज घोर तपस्या करथे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। आज ब्रह्मादेव भैया सम्मुख में प्रकट होथे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। आँखी खोल दानव राज, आँखी ला खोल बेटा, कहे न गा सिया राम। जय। खोलथे, पौंरी परथे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। आज ब्रह्मादेव भैया आशीर्वाद देथे, कहिथे, आज का चाहिए बेटा, का चाहिए बेटा? आज घोर तपस्या करत हो, कहे न गा सिया राम। जय सिया राम। ब्रह्मदेव, आज मैं वरदान पाए बर आज घोर तपस्या करे हूँ, कहे न गा सिया राम। जय सिया राम। आज मोला वो छलिया से डर लगे रहिथे, आज मैं देवता मन से अजेय हो जाऊं, आज वो कृष्णा के कवच ला मोला दे दे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। आज भैया ब्रह्मदेव रहिथे ते भैया कृष्णा के कवच ला देथे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। कृष्णा के कवच ला पाथे, आज दानव राज भैया पौंरी माथ नवाथे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। ब्रह्मदेव रहिथे, सब बात ला जानथे। ब्रह्मदेव कहिथे, ठीक हे बेटा, आज तोर कल्याण होही, कहे न गा सिया राम। जय सिया राम। आज ब्रह्मदेव के कहे मुताबिक भैया वो जंगल के मार्ग में चले बर लगथे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। काबर वो पार ब्रह्म हे, वो सब कुछ जानने वाला हे, एकर कल्याण के लिए ही ओला ये जंगल के रास्ता में चले बर निर्देश करे हे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। अउ उही जंगल के मार्ग में बड़े-बड़े जिनावर मन हा, भालू मन, शेर मन, आज विचरण करत हे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। जंगल में मंगल होवय राम, जंगल में मंगल होवय राम, ठुमुका ठुमुकु बेंदरा नाचन लागे राम, ठुमुका ठुमुकु भालू नाचन लागे राम। जंगल में मंगल होवय राम, जंगल में मंगल होवय राम, ठुमुका ठुमुका बेंदरा नाचन लागे राम, ठुमुका ठुमुका भालू नाचन लागे राम। जंगल में मंगल होवय राम, जंगल में मंगल होवय राम, ठुमुका ठुमुका बेंदरा नाचन लागे राम, ठुमुका ठुमुका मयूर नाचन लागे राम। ठुमुका ठुमुकु भालू नाचन लागे राम, ठुमुका ठुमुकु शेर नाचन लागे राम। ठुमुका ठुमुका बेंदरा नाचन लागे राम, ठुमुका ठुमुका शेर नाचन लागे राम। ठुमुका ठुमुकु बेंदरा नाचन लागे राम, ठुमुका ठुमुकु भालू नाचन लागे राम। ठुमुका ठुमुका बेंदरा नाचन लागे राम। ठुमुका मयूर नाचन लागे राम। जंगल में मंगल होवय राम, जंगल में मंगल होवय राम। ठुमुका ठुमुकु बेंदरा नाचन लागे राम, ठुमुका ठुमुकु भालू नाचन लागे राम। चलो। चलो, चलो, चलो। जंगल में मंगल होवय राम, जंगल में मंगल होवय राम। ठुमुका ठुमुकु बेंदरा नाचन लागे राम, ठुमुका ठुमुकु शेर नाचन लागे। हाँ ब्रह्मदेव, कौन से रास्ता में भेजते हो, कहे न गा सिया राम। जय सिया राम। ब्रह्मदेव, ये मार्ग में तो बड़े बड़े जिनावर हे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। लेकिन भैया, परमात्मा के कथा ला ये मन कहाँ जानही, कहे न गा सिया राम। जय सिया राम। परमात्मा के कथा तो विचित्र हे, अति विचित्र हे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। अति विचित्र रघुपति चरित, अउ जानही परम सुजान। जे मति मंद विमोह बस, हृदय धरे कुछु आन हो राम। राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम। लेकिन आज परमात्मा एकर कल्याण के लिए ये मार्ग में भेजे, कहना गा सिया राम। जय सिया राम। आज भटकत हे, कोन प्रांत आय, एकर अता पता नहीं हे सिया राम। ये डहर धर्मध्वज के बेटी, रानी मालती के बेटी तुलसी आज बदरी बन में फूल ल सुग्घर से टोरत हे, कहना गा सिया राम। जय सिया राम। आज सखी सहेली मन से हाँसत से, गोठियावत से, गुनगुनावत हे, कहना गा सिया राम। जय सिया राम। मात गे हे बगिया म फूल राम, मात गे हे बगिया म फूल राम। रे संगी तोड़बो मोंगरा के फूल राम। मात गे हे बगिया म फूल राम, मात गे हे बगिया म फूल राम। ए संगी तोड़बो मोंगरा के फूल राम। ए संगी तोड़बो मोंगरा के फूल राम। मात गे हे बगिया में फूल राम, मात गे हे बगिया में फूल राम। संगी तोड़बो मोंगरा के फूल राम, संगी तोड़बो मोंगरा के फूल राम। मात गे हे बगिया म फूल राम, मात गे हे बगिया म फूल राम। ए संगी तोड़बो मोंगरा के फूल राम। संगी तोड़बो मोंगरा के फूल राम। ए संगी तोड़बो मोंगरा के फूल राम। आज भैया रानी तुलसी रहे त भैया आज सुग्घर बदरी बन में घूमत हे, कहना गा सिया राम। जय सिया राम। ये डहर भैया शंखचूड़ देखथे, इही मन ला पता ला पूछ लेथों, कहना गा सिया राम। जय सिया राम। ये कन्या, तुमन कोन हो? ये कोन प्रांत आय, कहना गा सिया राम। जय सिया राम। आज तुलसी रहिथे ते भैया सुंदर से अपन परिचय ला बतात हे, कहना गा सिया राम। जय सिया राम। मोला कहे, मैं राजा धर्मध्वज के बेटी, मालती के बेटी मैं तुलसी हूँ। ये मोर सखी सहेली हे, ये बदरी वन में आज विचरण करत हन, कहना गा सिया राम। जय सिया राम। अब मोर नाव के पुछैया, ते कोन अस तेला बता, कहना गा सिया राम। जय सिया राम। जान न पहचान ते पता पूछत हस, आज तोर परिचय बता, कहना गा सिया राम। जय सिया राम। मोला कहे तुलसी, आज विप्रचित्ति दानव के बेटा दंभ, अउ दंभ के बेटा मोर नाव शंखचूड़ हे, कहना गा सिया राम। जय सिया राम। आज तीनों लोक ला नाच नचइया, अउ ब्रह्मा ले आज्ञा पाके इहाँ हौं, कहना गा सिया राम। जय सिया राम। हे तुलसी, ए कन्या, आज ब्रह्मदेव भेजे हे, आज मैं तोर से विवाह करना चाहत हूँ। अइसे ढंग ले आज प्रस्ताव रखथे, कहना गा सिया राम। जय सिया राम। तुलसी रहिथे ते भैया लजा जाथे, कहना गा सिया राम। जय सिया राम। आज दोनों ला भैया देखथे, ब्रह्मदेव संहत प्रकट होथे, कहना गा सिया राम। जय सिया राम। ब्रह्मदेव देखथे, आज दोनों के मिलन करवाना हे, तभे ये एकर मन के भैया आज उद्धार होही, कहना गा सिया राम। जय सिया राम। आज भैया ब्रह्मदेव रहिथे भाई सुमन पवार करथे, कहना गा सिया राम। जय सिया राम। रामा भजो सिया रामे हो रामा, रामा भजो सिया रामे हो राम। रामा भजो सिया रामे हो राम, राम भजो सिया रामे हो राम, रामा भजो सिया रामे हो राम, राम भजो सिया रामे हो राम, रामा भजो सिया रामे हो राम, राम भजो सिया रामे हो राम। आज ब्रह्मदेव दिथे भैया संहत प्रकट होथे, कहना गा सिया राम। जय सिया राम। आज दोनों प्राणी भैया आज ब्रह्मदेव के चरण नमन करथे, कहना गा सिया राम। जय सिया राम। आज ब्रह्मदेव कहिथे, बेटी भौरा ले बेटी, भौरा ले। जतकी दिन की जिंदगानी रही बेटी, सुखी से जीवन पहू, कहना गा सिया राम। जय सिया राम। बेटी, ये तोर पूर्व जन्म के किस्सा कहानी हे बेटी। राधा रानी ले श्रापा पायो, पिछले जन्म गोप सुदामा कहायो, कहना गा सिया राम। जय सिया राम। आज कृष्ण के ये पार्षद रहिथे शंखचूड़, आज ओकरे श्राप से, राधा रानी के श्राप से आज दानव कुल में जनम ले हे कहे ना गा सिया राम। जय सिया राम। अइसे ढंग ले भइया ब्रह्मा समझाथे त दोनों मानथे कहे ना गा सिया राम। जय सिया राम। अब ब्रह्मदेव के सम्मुख आज दोनों के विवाह संपन्न होय बर जात हे कहे ना गा सिया राम। जय सिया राम। रामा भजो रामे हो रामा, रामा भजो रामे हो राम, रामा भजो रामे हो रामा, रामा भजो रामे हो राम। रामा भजो रामे हो रामा, रामा भजो रामे हो राम, रामा भजो आज दोनों के गंधर्व विवाह होय बर जात हे। आज ब्रह्मदेव के सम्मुख। रामा भजो रामे हो रामा, रामा भजो सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। पुस्तकैः स्तूयमानं धनम्। कार्य कार्य संपन्ने नास्ति च नाता धनम्। आज दोनों प्राणी एक दूसर के गले में वरमाला डालत हे। आज ब्रह्मदेव दोनों के विवाह संपन्न करत हे। दोनों प्राणी आज ब्रह्मदेव के चरण पुनः नमन करत हे। राम भजो रामे हो रामा, जय हो। भजो रामे हो राम, राम भजो रामे हो रामा, राम भजो रामे हो राम। राम भजो रामे हो रामा, राम भजो रामे हो राम, राम भजो रामे हो रामा, राम भजो रामे हो राम। आज अइसने भइया, आज ब्रह्मदेव भइया दोनों के विवाह संपन्न करवाथे कहे ना गा सिया राम। जय सिया राम। आज शंखचूड़ और तुलसी भइया आज राजसभा के ओर चलथे कहे ना गा सिया राम। जय सिया राम। ये डहर राजा दम्भ भइया राजसभा में बइठे हे, बेटा के इंतजार करत हे कहे ना गा सिया राम। जय सिया राम। आज भइया शंखचूड़ आज सभा में पहुंचथे, पिता के चरण वंदन करथे कहे ना गा सिया राम। जय सिया राम। आज जम्मो हाल शंखचूड़ बताथे कहे ना गा सिया राम। जय सिया राम। पिताजी, आज धन्य हो गेंव मैं, आज तोर बर ब्रह्मदेव असन ह तोर बर बहू खोजे हे कहे ना गा सिया राम। जय सिया राम। ओ लाला, बड़ा खुशी के बात हे मोर लाला, धन्य हमर भाग, आज ब्रह्मदेव असन ह आज हमर बर बहू खोजे हे कहे ना गा सिया राम। जय सिया राम। मन भावन लागे रामा हो, सुहावन लागे राम, मन भावन लागे राम। मन भावन लागे रामा हो, सुहावन लागे राम। मन भावन लागे राम। मन भावन लागे रामा हो, सुहावन लागे राम। मन भावन लागे राम। अइसे ढंग ले भइया समय बीतते जाथे कहे ना गा सिया राम। जय सिया राम। आज समय बीतते जाथे, राजा दम्भ भइया सोचथे कि आज बेटा बहू ला राजगद्दी ला सौंप देथों कहे ना गा सिया राम। जय सिया राम। आज ये प्रजा के देख रेख सुग्घर आज शंखचूड़ करही कहे ना गा सिया राम। जय सिया राम। आज शंखचूड़ रहिथे भइया आसन में बइठथे कहे ना गा सिया राम। जय सिया राम। हे मोरे राजा राम, लक्ष्मण के बड़े भइया हो राम। हे मोरे राजा राम, लक्ष्मण के बड़े भइया हो राम। हे मोरे राजा राम, लक्ष्मण के बड़े भइया हो राम। हे मोरे राजा राम, लक्ष्मण के बड़े भइया हो राम। लक्ष्मण के बड़े भइया हो राम, लक्ष्मण के बड़े भइया हो राम, लक्ष्मण के बड़े भइया हो राम। हे मोरे राजा राम, लक्ष्मण के बड़े भइया हो राम। हे मोरे राजा राम, आज समय बीतते जात हे। बड़े भइया हो राम। धीरे धीरे आज भइया राजगद्दी ला संभालत हे कहे ना गा सिया राम। जय सिया राम। लेकिन दानव मन भइया वरदान पाके शांत न बइठे कहे ना गा सिया राम। जय सिया राम। आज तीनों लोक में अत्याचारी करे बर लगथे कहे ना गा सिया राम। जय सिया राम। आज दानव राव विचार करथे, आज सीधा इंद्रासन में, आज इंद्रलोक में आक्रमण करे बर चलथे कहे ना गा सिया राम। जय सिया राम। आज इंद्रदेव घलो आसन में बढ़िया जमे हे कहे ना गा सिया राम। जय सिया राम। इहाँ राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम हो राम। राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम हो राम। ये पैरी, आज इंद्रलोक ला छोड़ के चले जा, नहीं ते जिंदा नहीं बाचबे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। आज इंद्रदेव घलो तमतमा के कथे, अरे चलो, आज तोर काल इहाँ खींच के लाय हे, आज मरे बर हस। जय सिया राम। जय सिया राम। आज दोनों के बीच में भैया घमासान युद्ध मातथे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। रामा भजो रामा, सिया रामा भजो रामा। अउ रामा भजो रामा, सिया रामा भजो रामा। चलो, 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 चलो। आज दोनों भैया घमासान युद्ध होथे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। आज इंद्रदेव तो रहिथे, आज भाई इंद्रासन ला छोड़ के भागे बर लगथे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। त्राहिमाम प्रभु, त्राहिमाम। आज जम्मो देवगन भैया आज ब्रह्मलोक में चलथे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। त्राहिमाम, त्राहिमाम करत भैया आज ब्रह्मलोक के प्रस्थान करे हे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। आज ब्रह्मा देवता घलो आज ब्रह्मलोक में विचरण करत हे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। आज ब्रह्मलोक कथे, आज देवगन, आज ब्रह्मलोक में इंद्रदेव, का बात हे, बड़ा चिंतित दिखत हस, कहे न गा सिया राम। जय सिया राम। ब्रह्मदेव, आज तोरे कारण हे ब्रह्मदेव, आज वो दानव इतना उत्पात मचाथे, आज ते वरदान नहीं दे रहते ब्रह्मदेव, आज तीनों लोक शांति से रहतिस, कहे न गा सिया राम। जय सिया राम। ठीक हे बेटा, कर्म करे हों ओकर फल देहों बेटा, कहे न गा सिया राम। जय सिया राम। कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करई तस फल चाखा। सिया राम। जय सिया राम। ठीक हे, कर्म करे हों ओला फल जरूर मिलही, कहे न गा सिया राम। जय सिया राम। लेकिन मैं ओला वरदान दे हों, मोर में जो लोग रोके के सामर्थ नहीं हे। चलो बैकुंठ कोर चलबो, कहे न गा सिया राम। जय सिया राम। आज जम्मो देव ब्रह्मा के संग में जात हे, कहे न गा। जय सिया राम। सब देवता संग ब्रह्मा चले बैकुंठ धामे राम। सब देवता संग ब्रह्मा। सब देवता संग ब्रह्मा चले बैकुंठ धामे राम। चले बैकुंठ धामे राम, चले बैकुंठ धामे राम। सब देवता संग ब्रह्मा चले बैकुंठ धामे राम। आज जम्मो देवता रहिथे त भैया, आज भगवान विष्णु कर पहुंचे हे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। आज देवराज इंद्र रहिथे त भैया, आज माथ नवाथे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। आज भगवान विष्णु घलो ब्रह्मा कर माथ नवाथे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। जम्मो देवगन आज बैकुंठ में का बात हे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। हे प्रभु, हे प्रभु, वो दानव के अत्याचार इतना बढ़ गे प्रभु, एला रोको प्रभु, तीनों लोक में हाहाकार मचा दे हे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। ठीक हे, होनी ह तो होके रही, कहिथे कृष्ण मुरारी, अउ वर दे के ओला चुप कराहूं, नइ आही पद भारी, कहे न गा सिया राम। जय सिया राम। ठीक हे, एला रोके के मोर सामर्थ नइ हे। काबर? एकर पिता ला वरदान दे हों, वो वरदान स्वरूप ये दानव संग छुड़ा हे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। एला रोकहूं, ये बैरी ला मार दूहूं, त मोर वरदान विफल हो जाही, कहे न गा सिया राम। जय सिया राम। आज भगवान विष्णु कहिथे, एकर निदान हे, सबके हल हे, चलो वो भूत भवन भोलेनाथ कर चलथन, कहे न गा सिया राम। जय सिया राम। आज भगवान विष्णु आज भूत भवन कर जम्मो देव के साथ में चलत हे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। शिव सागर में सोई मुरारी, लक्ष्मी चरण दबाए हो राम। लक्ष्मी चरण दबाए हो रामा, लक्ष्मी चरण दबाए हो राम। शिव सागर में सोई मुरारी, लक्ष्मी चरण दबाए हो राम। लक्ष्मी चरण दबाए हो रामा, लक्ष्मी चरण दबाए हो राम। लक्ष्मी चरण दबाए हो रामा, लक्ष्मी चरण दबाए हो राम। लक्ष्मी चरण दबाए हो रामा, लक्ष्मी चरण दबाए हो राम। लक्ष्मी चरण दबाए हो रामा, लक्ष्मी चरण दबाए हो राम। लक्ष्मी चरण दबाए हो रामा, लक्ष्मी चरण दबाए हो राम। लक्ष्मी चरण दबाए हो रामा, लक्ष्मी चरण दबाए हो राम। जय हो। हरि बोल। जय हो। आज जम्मो देवता रहते भाई कैलाश पर्वत में पहुंचे हे, कहेन गा सिया राम। जय सिया राम। आज भगवान भोलेनाथ ल सब्बो हाल ल बताथे, कहेन गा सिया राम। जय सिया राम। हे प्रभु, ये दानव के अत्याचारी बढ़ गे हे, पूरा देवता मन ल थर्रा दे हे, कहेन गा सिया राम। जय सिया राम। एला आपे से रोक बनही, एला आपे ही रोक पाहू, कहेन गा सिया राम। जय सिया राम। आज भगवान भोलेनाथ किथे, ये बैरी कितना अत्याचारी हे, आज एक त्रिशूल मारहूं, वो बैरी के नाश हो जाही, कहेन गा सिया राम। जय सिया राम। ओतकी बेरा में भैया आकाशवाणी होथे, कहेन गा सिया राम। जय सिया राम। भोलेनाथ, भोलेनाथ, जब तक तुलसी के सत रही भोलेनाथ, आज शंखचूड़ ला कोई नहीं मार सके। आज तुलसी के सत हे, आज ओकर रक्षा कवच बने हे। भोलेनाथ, ओकर रक्षा कवच बने हे, एला कोई नहीं मार सके, कहेन गा सिया राम। जय सिया राम। ये बात ला भगवान विष्णु सुनथे, कहेन गा सिया राम। जय सिया राम। भगवान विष्णु आज माया देखो देवगनो, आज अपन अपन लोक में निवास करो, कहेन गा सिया राम। जय सिया राम। आज जेन कृष्ण के कवच ला आज शंखचूड़ पाय रहिथे, वो कृष्ण के कवच ला आज भगवान विष्णु बाम्हन के भेष धर के, मुनि के भेष धर के आज भिक्षा मांगे बर चलथे, कहेन गा सिया राम। जय सिया राम। चंद्रलोक में चंदा नाचे, रवि नाचे आकाशे हो राम। रवि नाचे आकाशे हो राम, रवि नाचे आकाशे हो राम। चंद्रलोक में चंदा नाचे, रवि नाचे आकाशे हो राम। रवि नाचे आकाशे हो राम, रवि नाचे आकाशे हो राम। वीणा वाले नारद नाचे, शिव नाचे कैलाश हो राम। वीणा वाले नारद नाचे, शिव नाचे कैलाश हो राम। वीणा वाले नारद नाचे, शिव नाचे कैलाश हो राम। वीणा वाले नारद नाचे, शिव नाचे कैलाश हो राम। जय हो। आज भगवान विष्णु ते भैया भिक्षा मांगे बर भैया शंखचूड़ के दुवारी में पहुंचे हे, कहेन गा सिया राम। जय सिया राम। भिक्षाम देहि, भिक्षाम देहि, कहेन गा सिया राम। जय सिया राम। तोर मुरली में जादू लगे कन्हैया, बंसी में जादू लगे हे राम। तोर मुरली में जादू लगे कन्हैया, बंसी में जादू लगे राम। तोर मुरली में जादू लगे कन्हैया, बंसी में जादू लगे राम। तोर मुरली में जादू लगे कन्हैया, बंसी में जादू लगे राम। तोर मुरली में जादू लगे कन्हैया, बंसी में जादू लगे राम। ये देवही समय में राम हो राम। ये भिक्षाम देहि राम हो राम। भिक्षाम देहि राम हो राम। ये कहाने लागे राम हो राम। ये दानव राजे राम हो राम। माथे नवाए राम हो राम। तोर मुरली में जादू लगे कन्हैया, बंसी में जादू लगे हे राम। तोर मुरली में जादू लगे कन्हैया, बंसी में जादू। जय हो। तोर मुरली में जादू। जय हो राजन, जय हो। आज तो दुवारी ना हो राजन, भिक्षा मिलही का? भिक्षा दो, भिक्षाम देहि। आज भैया माया रचे भगवान विष्णु, कहेन गा सिया राम। जय सिया राम। आज भिक्षाम देहि, भिक्षाम देहि करके मांगत हे, कहेन गा सिया राम। जय सिया राम। आज शंखचूड़ किथे, मुनिवर, धन दोगानी रुपया पैसा का चाहिए मुनिवर, सब भरे हे, मांग लो, कहेन गा सिया राम। जय सिया राम। हे दानव, हे दानव राज, ये महल अटारी सोना चांदी ला मैं का करहूं? जेला मैं मांगहूं, ओला देबे का, कहेन गा सिया राम। जय सिया राम। अब मांगो तुम मुनि, अब मांगो, मैं दूहूं, कहेन गा सिया राम। जय सिया राम। काबर के आज वरदान में पाय रहिथे, बोले रहिथे कि मोर बेटा दानी रहे, आज उही दान ला भैया आज निभात हे, कहेन गा सिया राम। जय सिया राम। आज जेन वरदान पाय रहिथे कृष्ण के कवच ला भैया आज भगवान विष्णु जेन मुनि के वेश धारण करे ओला देथे, कहेन गा सिया राम। जय सिया राम। अब भगवान विष्णु भैया आज कवच ला लेथे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, जय सिया राम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। अउ दानव राज दंभ के बेटा शंखचूड़ आज कृष्ण के कवच ला देथे। आज भगवान विष्णु कवच ला लेके आज सीधे जय सिया राम, जय सिया राम, जय सिया राम, जय सिया राम। जय सिया राम, जय सिया राम, जय सिया राम, जय सिया राम, जय सिया राम। जय हो। राघव राजा राम, पतित पावन सीताराम, जय सिया राम। राघव राजा राम। आज भैया इसने भगवान विष्णु भैया आज कवच ले ले हे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। आज ए डहर भोलेनाथ अपन सेना सजाथे देवता डहर ले। आज शंखचूड़ घलो युद्ध करे के तैयारी करथे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। आज तुलसी ले किथे, हे प्रिय, आज मोर युद्ध वो भूत भावन भोलेनाथ से हे। आज देवता मन आज ओला अगवा करे हे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। आज मोला युद्ध बर जाय ला लगही, आज अस्त्र शस्त्र दे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। आज तुलसी धर्म पत्नी थे, अउ धर्म के बात बताथे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। हे स्वामी, ये लड़ाई झगड़ा कोनो काम के नहीं हे। जेन भी भूत भावन से लड़े हे, वो आज तक नहीं बाँचे हे, कहे न गा सिया राम। जय। ए तुलसी, मोर अस्त्र शस्त्र दे। आज देवता मन मोर से छल करे हे, आज मोला युद्ध करना पड़ही, कहे न गा सिया राम। जय सिया राम। आज दोनों के सेना आज चंद्रभागा नदिया के तीर में सकलाथे। जेन चंद्रभागा नदी आज महाराष्ट्र में बहत हे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। अउ उही नदिया के तीर में आज भोलेनाथ के सेना सकला हे। आज दानव राज शंखचूड़ के भी सेना सकलाथे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। बंसी बजैया रामा, गौवा चरैया रामा, बंसी बजैया रामा, गौवा चरैया रामा, बंसी बजैया नंद लाला, सिया रामा भजो रामा। बंसी बजैया नंद लाला, सिया रामा भजो रामा। गौवा चरैया रामा, गौवा बजैया रामा, गौवा चरैया रामा, बंसी बजैया रामा, गौवा चरैया रामा, बंसी बजैया नंद लाला, सिया रामा भजो रामा, बंसी बजैया नंद लाला, सिया रामा भजो रामा, बंसी बजैया नंद लाला, सिया रामा भजो रामा। आज भैया दोनों के सेना सकला हे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। लेकिन आज लड़ाई आरंभ होय बर जात हे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। ये डहर भगवान विष्णु फिर माया रचत हे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। आज कवच ला तो ले डरे हे, लेकिन आज तुलसी के सत हे, जेकर कारण आज एकला अमरता के फल मिले हे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। इहाँ राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम हो राम। ए हाँ, राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम हो राम। आज हजारों वर्ष बीतत हे, आज देवता मन लड़त लड़त थर्रा गे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। आज उही रणभुइयां में भद्रकाली घलो आथे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। आज भद्रकाली घलो दानव मन के नाश करत जथे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। तोला सुमिरत हँव वो खप्पड़ वाली दाई, अउ भरे सभा में बिराजो न राम। तोला सुमिरत हँव वो खप्पड़ वाली दाई, भरे सभा में बिराजो न राम। तोला सुमिरत हँव वो खप्पड़ वाली दाई, भरे सभा में बिराजो न राम। तोला सुमिरत हँव वो खप्पड़ वाली दाई, भरे सभा में बिराजो न राम। तोला सुमिरत हँव वो खप्पड़ वाली दाई, भरे सभा में बिराजो न राम। आज भैया महाकाली घलो दानव मन के नाश करत जथे संग में, कहे न गा सिया राम। जय सिया राम। ए डहर दानव के शंकर भगवान के घोर युद्ध चलथे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। अरे बैरी, आज मरे बर तैयार हो जा, कहे न गा सिया राम। जय सिया राम। आज दोनों के युद्ध फिर मातथे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। रामा भजो रामा सिया रामा भजो रामा, अउ रामा भजो रामा सिया रामा भजो राम। रामा भजो रामा, जय रामा भजो रामा। रामा भजो रामा, जय रामा भजो राम। रामा भजो रामा, जय रामा भजो रामा। रामा भजो रामा, जय रामा भजो राम। आय भैया, भगवान भोलेनाथ घलो लड़त लड़त थर्रा जथे, कहने का, सिया राम। जय सिया राम। आज शंखचूड़ के शरीर में वो सतवती तुलसी दिखथे, कहने का, सिया राम। जय सिया राम। आज ओकर शरीर में वो सतवंतिन के सत आज रक्षा कवच बने हे, कहने का, सिया राम। जय सिया राम। भगवान विष्णु भैया शंखचूड़ के वेश धारण करथे, आज माया रचत हे, ओकर सत ल डोलाए बर आवत हे, कहने का, सिया राम। जय सिया राम। आज तुलसी देखथे, स्वामी, आप मन युद्ध म गे रहो, अतिक जल्दी आ गो, अतिक जल्दी आ गो, कहने का, सिया राम। जय सिया राम। तुलसी, तोर मया पीरित में खिंचा गे तुलसी, तोर मया पीरित मोला खींच लेस, कहने का, सिया राम। जय सिया राम। आओ स्वामी, आओ, कहने का, सिया राम। जय सिया राम। आज भगवान विष्णु सत ल डोलाए बर 12 प्रकार के कर्म करत हे, कहने का, सिया राम। जय सिया राम। मैं हो गयो दीवाना राम, का मोहनी खवाए राम। मैं हो गयो दीवाना राम, का मोहनी खवाए राम। मैं हो गयो दीवाना राम, का मोहनी खवाए राम। मैं हो गयो दीवाना राम, का मोहनी खवाए राम। सुन्ना लागे घर द्वारी। सुन्ना लागे घर द्वारी। आए नहीं संगवारी। आए नहीं संगवारी। सुन्ना लागे घर द्वारी। सुन्ना लागे घर द्वारी, भाए नहीं संगवारी। सुतत बैठत सुध लागे। मैं हो गयो दीवाना राम। मैं हो गयो दीवाना राम, का मोहनी खवाए राम। आज भैया सत ल आज विष्णु भगवान रहिथे ते भैया डोलावत हे, कहने का, सिया राम। जय सिया राम। जैसे सत ल डोलात हे, आज दानव के विनाश करे बर भैया विजय तुलसी ल रचवाथे, कहने का, सिया राम। जय सिया राम। आज विजय तुलसी से शंखचूड़ अपन प्राण ल गंवाए बर लगथे, कहने का, सिया राम। जय सिया राम। रामा भजो रामा, सिया रामा भजो रामा, अउ रामा भजो रामा, सिया रामा भजो राम। रामा भजो रामा, सिया रामा भजो रामा, रामा भजो रामा, सिया रामा भजो राम। रामा भजो रामा, सिया रामा भजो रामा, रामा भजो रामा, सिया रामा भजो राम। मोर जाग के जगदम्बा, मोर दुर्गा मैया राम। मोर जाग के जगदम्बा, मोर काली मैया राम। मोर जाग के जगदम्बा, मोर दुर्गा मैया राम। मोर जाग के जगदम्बा, जय काली मैया राम। तुलसी। आज भैया शंखचूड़ रहिथे ते प्राण ल गंवाथे, कहना गा सिया राम। जय सिया राम। आज सतवंती रहिथे तुलसी, आज भनक लग जाथे, कहना गा सिया राम। जय सिया राम। आज समझ जाथे तुलसी, आज कोई अनहोनी हो गे, आज मोर से कोई छल करे हे, कहना गा सिया राम। आज जोर से हाथ ला झटकारथे, कोन अस बैरी, आज ते कोन अस, आज ते मोर चोला में दाग लगाए, कहना गा सिया राम। आज भैया, आज विष्णु भगवान रहिथे त अपन असली रूप में आथे, कहना गा सिया राम। जय सिया राम। आज तुलसी देखथे, तैं प्रभु, आज तैं मोर से करम करे, तैं करिया करम करे, निष्ठुर चोला के पथरा हिरदय के, जा पथरा बन जा, पथरा बन जा, कहना गा सिया राम। जय सिया राम। दोनों नैना बड़ा पापी हे राम, अउ दोनों अखिया बड़ा पापी हे राम। प्रभु, आज तैं मोर से छल करे, आज मोर सत ल डोलाए प्रभु। बड़ा पापी हे राम, दोनों अखिया बड़ा पापी हे राम। ए वही का समय के बेरा में कहो राम। दोनों नैना बड़ा पापी हे राम, दोनों अखिया बड़ा पापी हे राम। वही का समय में बेरा में कहो रामा, दोनों नैना बड़ा पापी आज मोला अपवित्र कर दे। कहीं के नहीं रह पाए। दोनों नैना बड़ा पापी राम, दोनों अखियाँ बड़ा पापी राम। आज भगवान विष्णु ला श्राप दे दिस, जा पत्थरा बन जा कर। भगवान विष्णु पत्थरा बनथे। भगवान विष्णु तो चराचर जीव जगत के संचालन करता हे, पालनहार हे। आज भगवान विष्णु पत्थरा बनथे। हवा, रुख राई, चिरई चुरगुन एक एक करके मरत जाथे, कह न गा सियाराम। जय सिया राम। आज जम्मो देवता देखथे भैया, अइसन में तो काम नहीं बने, कह न गा सियाराम। जय सिया राम। जम्मो देवता रहे त भैया आज तुलसी करा आथे, आज तुलसी करा आके विनय ला सुनाथे, कह न गा सियाराम। जय सिया राम। बेटी तुलसी, ते का अनर्थ करे बेटी, का अनर्थ करे? अपन शराप ला वापिस ले बेटी। आज पालनकर्ता भगवान विष्णु ला ते पथरा बना दे। ये संसार आज सुन्ना हो गे हे। एक एक करके जीव जंतु मन मरत हे, पूरा शमशान घाट हो जाही, कह न गा सियाराम। जय सिया राम। आज देवता मन के विनय ला सुनथे माता तुलसी, कहिथे, कह न गा सियाराम। जय सिया राम। प्रभु, ठीक है प्रभु, लेकिन मैं अपवित्र हो गेंव तुलसी, मैं दुनिया में रहे के लायक नहीं, कह न गा सियाराम। जय सिया राम। आज तुलसी भैया आज अपन शराप ला वापिस लेथे, कह न गा सियाराम। जय सिया राम। आज भगवान विष्णु पथरा से अपन रूप में आथे, आज तुलसी के ओकर पूर्व जन्म के गाथा ला बताथे, कह न गा सियाराम। जय सिया राम। तुलसी, ठीक है, आज तोर शराप पूरा गे तुलसी, आज तोर शराप के कारण मोला माया रचे ले पड़िस, कह न गा सियाराम। जय सिया राम। आज पिछले जन्म गो सुदामा कहायो, राधा रानी ले सरापा पायो, तेकर सेती मोला आज लीला करना पड़िस, कह न गा सियाराम। जय सिया राम। परहित सरिस धर्म नहीं भाई, पर पीरा सम नहीं अधमाई। माई। कह न गा सियाराम। जय सिया राम। आज धर्म के कारण तुलसी, आज मोला अइसे लीला करना पड़िस, कह न गा सियाराम। जय सिया राम। ठीक है प्रभु, सब ठीक है, लेकिन मोर उद्धार कइसे होही, कह न गा सियाराम। जय सिया राम। बेटी तुलसी, आज उही उद्धार के खातिर ते माया रचे हस। आज तोर पति के मरना व्यर्थ नहीं जाए। आज शंखचूड़, आज मोर हाथ में शंख बन के शोभा है, उही कह न गा सियाराम। जय सिया राम। शोभा पाही, जेन जगह बही, शंख बाजही, ओकर धर्म के विजय होही, कह न गा सियाराम। जय सिया राम। बेटी तुलसी, आज ते ये तन ला त्याग के आज बैकुंठ में जाबे, तोर तन ह आज गंडकी नदी बन के ये संसार में बही, कह न गा सियाराम। जय सिया राम। आज तोर चुंदी आज तुलसी के बिरवा बनही, कह न गा सियाराम। जय सिया राम। आज तोर तन गंडकी नदी बनही, आज मोरो एक रूप पथरा के होही, जेला सालिग्राम कही, कह न गा सियाराम। जय सिया राम। अउ ये गंडकी नदी सियाराम आज नेपाल में, नेपाल प्रदेश में आज बहत हे, कह न गा सियाराम। जय सिया राम। आज भी वो नदी में भगवान विष्णु पथरा के रूप में, सालिग्राम के रूप में मिलथे, कह न गा सियाराम। जय सिया राम। तुलसी आज गंडकी नदी बनथे तन, ओकर चुंदी आज रुखवा बनथे। अइसन सुंदर महिमा आज भगवान विष्णु बताथे, कह न गा सियाराम। जय सिया राम। तुलसी, तोर भोग बिन, तोर पूजा पाठ बिन, मोर पूजा अधूरा माने जाही, कह न गा सियाराम। जय सिया राम। तोर पान ला मोर प्रसादी में नहीं मिलही, त प्रसादी प्रसादी नहीं रही, कह न गा सियाराम। जय सिया राम। जेन जगह भी बिराजबे, सगरो तीरथ उही जगह में रही, कह न गा सियाराम। जय सिया राम। लेकिन ये संसार में मैं अकेला रह के का करहूँ प्रभु, का करहूँ प्रभु? आज भगवान विष्णु फिर बताथे, बेटी, एकादशी के दिन तोर मोर विवाह होही, जेला ये संसार वाले मन जेठौनी के रूप में जानही, कह न गा सियाराम। जय सिया राम। ते सालों साल अटल कुंवारी कहाबे अउ हर साल पूजाबे, ये घरों घर में बिराजबे। आज दीदी बहिनी मन आरती उतारही, रोज पूजा करही, आज सगरो तीरथ के फल पाही, कह न गा सियाराम। जय सिया राम। जेन भी तुलसी के माला पहिरही, वो अश्वमेघ यज्ञ के फल पाही, कह न गा सियाराम। जय सिया राम। अउ जेन भी ये संसार से विदा होही, साथ में चिता में या ओकर मिट्टी में साथ में कंठी के माला जाही, त ओला बैकुंठ के धाम के सुख प्राप्त होही, कह न गा सियाराम। जय सिया राम। अइसे ढंग ले भैया आज महिमा बताथे, कह न गा सियाराम। जय सिया राम। ये जौने समय कर बेरा में राम सिया रामा भजो रामा मोर। रामे हो राम। वही समय में रामे हो राम। सुन ले ये बेटी मोर। रामे हो राम। तोरे तन हा ये रामा मोर। रामे हो राम। ये कलयुग में बेटी मोर। रामे हो राम। ये संजीवनी कलाही ये। रामे हो सेवा के कामे। जाने हो राम। ये दे आही ये बेटी मोर। जाने हो राम। ए जौने समय करे बेरा में राम, सिया राम भजो राम मोर। जाने हो राम। जाने हो राम, राम भजो रामे राम, जाने हो राम, सिया राम भजो रामे राम, जाने हो राम, सिया राम भजो रामे राम, जाने हो राम, सिया राम भजो रामे राम, जाने हो राम। अइसे ढंग ले भैया, आज भगवान विष्णु भैया जम्मो बात ल बताथे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। तुलसी किथे, मोला क्षमा कर दे प्रभु, मोला क्षमा कर दे प्रभु, तोर महिमा ला नहीं जानत रहेंव प्रभु, मोला क्षमा कर दे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। काबर भगवान के लीला अति विचित्र हे। हमन चित्र ल जानथन सिया राम, विचित्र ल जानथन, लेकिन भगवान के कथा अति विचित्र हे। जेला जे परम ज्ञानवान हे, परम सुजान हे, उही जान सकथे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। हरि तोर लीला अजब हावे राम, अउ प्रभु तोर महिमा गजब हावे राम। हरि तोर लीला अजब हावे राम, प्रभु तोर महिमा गजब हावे राम। हरि तोर लीला अजब हावे राम, प्रभु तोर महिमा गजब हावे राम। हरि तोर लीला गजब हावे राम, जय हो। प्रभु तोर महिमा गजब हावे राम। हरि तोर लीला अजब हावे राम, प्रभु तोर महिमा गजब फूल बरसावत हे। हरि तोर लीला अजब हावे राम। कोटि कोटि धन्यवाद प्रभु, कोटि कोटि धन्यवाद। हरि तोर लीला अजब हावे राम, प्रभु तोर महिमा गजब हावे राम। घरो घर हरिया गे राम, दाई मन हरसा गे राम। सुन गुन के तोरे महिमा ओ रामा, मन हरसा गे राम। आज घरो घर में माता तुलसी विराजे हे। आज दीदी बहिनिया मन हा हर लोटा पानी ला चढ़ावत हे। घरो घर हरिया गे राम, दाई मन हरसा गे राम। सुन गुन के तोरे महिमा ओ रामा, मन हरसा गे राम। माथे नवावे संझा बिहनिया। संझा बिहनिया, संझा बिहनिया। आरती उतारे दीदी बहनिया। दीदी बहनिया, दीदी बहनिया। माथे नवावे संझा बिहनिया, आरती उतारे दीदी बहनिया। भाग जगाए राम। मैया मन हरसा गे राम, सुन गुन के तोर महिमा ओ दाई। हरसा गे राम, सुन गुन के तोर